أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। تنزيل الكتاب من الله العزيز الحكيم हिन किताब जो नाज़िल थियणु अल्लाह ज़बरदस्त ऐं दाना वटां आहे। إنا أنزلنا إليك الكتاب بالحق فاعبد الله مخلصا له الدين इहो किताब असां तो ॾांहुं बरहक नाज़िल कयो आहे, सो तूं अल्लाह जी ई बानप कर, पंहिंजे दीन खे ख़ासि इन्हीअ जो ई करे। ألا لله الدين الخالص والذين اتخذوا من دونه أولياء ما نعبدهم إلا ليقربونا إلى الله زلفى إن الله يحكم بينهم فيما هم فيه يختلفون إن الله لا يهدي من هو كاذب كفار खबरदार दीन ख़ालिस अल्लाह जो ई आहे। बाक़ी जिन माण्हुनि पंहिंजा मददगार अल्लाह खे छॾे ॿिया बणाया आहिनि, असां उन्हनि जी इबादत रुगो इन लाइ था करियूं इहे असांखे अल्लाह जे वेझो कनि त अल्लाह बेशक उन्हनि जे विच में इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जो फ़ैसिलो करे छॾींदो जिन बाबति हू इख़्तिलाफ़ कनि था। अल्लाह कंहिं बि अहिड़े माण्हू खे हिदायत न ॾींदो आहे जेको कूड़ो ऐं हक़ जो मुनकिर हुजे। لو أراد الله أن يتخذ ولدا لاصطفى مما يخلق ما يشاء سبحانه هو الله الواحد القهار जेकॾहिं अल्लाह कंहिंखे पुट बणाइण घुरे हा त पंहिंजी मख़लूक मां जंहिंखे वणेसि हा चूंडे वठे हा। हू त पाक आहे इन ॻाल्हि खां। इहो अल्लाह अकेलो ऐं ज़बरदस्त आहे। خلق السماوات والأرض بالحق يكور الليل على النهار ويكور النهار على الليل وسخر الشمس والقمر كل يجري لأجل مسمى ألا هو العزيز الغفار हुन आसमाननि ऐं ज़मीन खे हक़ मुताबिक़ पैदा कयो आहे। हू वई ॾींहं ते राति खे ऐं राति खे ॾींहं ते वेढ़ींदो थो वञे। हुन सिज ऐं चंड खे अहिड़ीअ तरह ताबे करे छॾियो आहे जो हर हिकु हिकिड़े मुक़रर वक़्त ताईं पियो थो हलंदो रहे। खबरदार हू ज़बरदस्त बि आहे त बख़्शणहार बि। خلقكم من نفس واحدة ثم جعل منها زوجها وأنزل لكم من الأنعام 8 أزواج يخلقكم في بطون أمهاتكم خلقا من بعد خلق في ظلمات 3 ذلكم الله ربكم له الملك لا إله إلا هو فأنا تصرفون इन्हीअ ई तव्हांखे हिकिड़े ई वजूद मां पैदा कयो ऐं वरी इन्हीअ ई इन मझां संदसि ज़ाल बणाई ऐं इन्हीअ ई तव्हां लाइ चोपाए माल मां 8 नर माद पैदा कया। इहो ई तव्हांजे माउनि जे पेटनि में 3 ऊंदाहनि परदनि में तव्हांखे हिक खां पोइ
ॿी शक्ल वठाईंदो वञे थो। इहो ई अल्लाह तव्हांजो रब आहे, बादशाही इन्हीअ जी आहे, इन खां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे। पोइ केॾांहुं था फेराया वञो। إن تكفروا فإن الله غني عنكم ولا يرضى لعباده الكفر وإن تشكروا يرضه لكم ولا تزر وازرة وزر أخرى ثم إلى ربكم مرجعكم فينبئكم بما كنتم تعملون إنه عليم بذات الصدور। जेकॾहिं कुफर कंदो त अल्लाह खे तव्हांजी कहिड़ी परवाह आहे। बाक़ी हू पंहिंजनि ॿारनि लाइ कुफर खे पसंदि न कंदो आहे। ऐं जेकॾहिं शुक्र कंदो त इन ॻाल्हि खे तव्हांजे हक़ में ॾाढो पसंदि थो करे। को बि बार खणंदड़ कंहिं ॿिए जो बार न खणंदो। पोइ त तव्हां सभिनी खे पंहिंजे रब ॾांहुं ई मोटी हलणो आहे। तॾहिं हू तव्हांखे ॿुधाईंदो त तव्हां छा कंदा रहिया आहियो। हू त दिलनि जा हाल बि ॼाणे थो। وَإِذَا مَسَّ الْإِنسَانَ ضُرٌّ دَعَا رَبَّهُ مُنِيبًا إِلَيْهِ ثُمَّ إِذَا خَوَّلَهُ نِعْمَةً مِّنْهُ نَسِيَ مَا كَانَ يدعو إليه من قبل وجعل لله أندادا ليضل عن سبيله قل تمتع بكفرك قليلا إنك من أصحاب النار। जॾहिं इंसान ते का मुसीबत ईंदी आहे त हू पंहिंजे रब ॾांहुं ई मुंहुं करे खेसि पुकारींदो आहे। पर पोइ जॾहिं हू खेसि पंहिंजी नेमत सां नवाज़े थो त हू उहा मुसीबत विसारे थो छॾे जंहिंजे करे अॻ में सॾींदो रहियो हो ऐं वरी ॿियनि खे थो अल्लाह जो मटु बणाए तां त संदसि राह खां थेड़े। चवींसि त थोरला ॾींहं पंहिंजे कुफर मां मज़ो वठी ॾिस, पोइ त पक तूं दोज़ख में पवण वारो आहीं। أَمَّنْ هُوَ قَانِتٌ آنَاءَ اللَّيْلِ سَاجِدًا وَقَائِمًا يَحْذَرُ الْآخِرَةَ وَيَرْجُو رَحْمَةَ رَبِّهِ قُلْ هَلْ يَسْتَوِي الَّذِينَ يَعْلَمُونَ وَالَّذِينَ لَا يَعْلَمُونَ إِنَّمَا يَتَذَكَّرُ أُولُو الْأَلْبَابِ। जेको फर्मा बाज़ार आहे रात जे किन पहरनि में सजदा बि थो करे त उभो बि बीठो आहे, आख़िरत खां डिॼे थो ऐं पंहिंजे रब जी रहमत जो उम्मीदवार आहे। पुछीन त छा ॼाणण वारा ऐं न ॼाणण वारा हिक जहिड़ा थी सघनि था? नसीहत त उहे ई पिराईंदा आहिनि जिन खे अकुल हूंदो आहे। قل يا عباد الذين آمنوا اتقوا ربكم للذين أحسنوا في هذه الدنيا حسنة وأرض الله واسعة إنما يوفى الصابرون أجرهم بغير حساب। चओ त ऐ मुंहिंजा बान्हो जिन ईमान आंदो आहे पंहिंजे रब खां टिजो। जिन माण्हुनि हिन दुनिया में नेकी अख़्तियार कई आहे तिन लाइ भलाई आहे ऐं अल्लाह जी ज़मीन त ॾाढी कुशादी आहे। सब्र कंदड़नि खे त संदन अजुर बिना हिसाब जे ई ॾिनो वेंदो। قل إني أمرت أن أعبد الله مخلصا له الدين وأمرت لأن أكون أول المسلمين। चवीन त मूंखे हुकुम ॾिनो वियो आहे त पंहिंजे दीन खे ख़ालिस
अल्लाह लाइ करे संदसि बानप करियां ऐं मूंखे हुकुम ॾिनो वियो आहे त सभ खां अव्वल मां पाण फरमाबरदार बणिजां। قل إني أخاف إن عصيت ربي عذاب يوم عظيم ॿुधाइनि त जेकॾहिं मूं पंहिंजे रब जी नाफ़रमानी कई त मूंखे हिकिड़े वॾे ॾींहं जे अज़ाब जो ख़तरो आहे। قل الله أعبد مخلصا له ديني فاعبدوا ما شئتم من دونه قل إن الخاسرين الذين خسروا أنفسهم وأهليهم يوم القيامة ألا ذلك هو الخسران المبين चई छॾीन त मां त पंहिंजे दीन खे ख़ालिस अल्लाह लाइ करे संदसि ई बानप कंदुसि। तव्हां इन जे बदिरां जंहिंजी वणेम बंदगी कंदा रहो। चवीन त बेशक नुक़सान वारा त उहे आहिनि जिन क़यामत जे ॾींहुं पाण खे ऐं पंहिंजनि ॿारनि बच्चनि खे बि टोटे में विझी छॾियो। चङीअ तरह ॿुधी छॾियो त इहो ई अथव ज़ाहिर ज़हूर नुक़सान। لهم من فوقهم ظلل من النار ومن تحتهم ظلل ذلك يخوف الله به عباده يا عباد فاتقون इन्हनि ते बाहि जूं छटियूं मथां बि छायल हूंदियूं त हेठां बि इहा ई अथव उहा पछाड़ी जंहिंखां अल्लाह पंहिंजनि ॿारनि खे डिॼारींदो रहे थो। तंहिं करे ऐं मुंहिंजा ॿारहो मूंखां डिॼो। والذين اجتنبوا الطاغوت أن يعبدوها وأنابوا إلى الله لهم البشرى فبشر عباد الذين يستمعون القول فيتبعون أحسنه أولئك الذين هداهم الله وأولئك هم أولو الألباب जिन माण्हुनि तागूत जे बानप खां पासो कयो ऐं अल्लाह ॾांहुं रुजू कयाऊं तिन लाइ ख़ुशख़बरी आहे। पोइ तूं ख़ुशख़बरी ॾे मुंहिंजनि उन्हनि ॿारनि खे जेकी ॻाल्हि ध्यानु ॾेई ॿुधंदा आहिनि ऐं उन जे सुहिणे में सुहिणे मतिलब जी पैरवी कंदा आहिनि। इहे ई माण्हू आहिनि जिन खे अल्लाह हिदायत ॾिनी आहे ऐं इहे ई अकुल वारा आहिनि। أفمن حق عليه كلمة العذاب أفأنت تنقذ من في النار لكن الذين اتقوا ربهم لهم غرف من فوقها غرف مبنية تجري من تحتها الأنهار وعد الله لا يخلف الله الميعاد केर थो बचाए सघे उन माण्हूअ खे जंहिं ते अज़ाब जो फ़ैसिलो लागू थी चुको आहे। छा तूं बचाए सघंदे उन खे जेको वञी बाहि में पियो आहे? बाक़ी जेके माण्हू पंहिंजे रब खां ॾिना उन्हनि लाइ बुलंद माड़ियूं आहिनि, मंज़िल मथां मंज़िल अॾियल जिन जे हेठां वायूं पयूं वहंदियूं। इहो अल्लाह जो वाइदो आहे। अल्लाह पंहिंजे वाइदे जे ख़िलाफ़ न कंदो आहे। ألم تر أن الله أنزل من السماء ماء فسلكه ينابيع في الأرض ثم يخرج به زرعا مختلفا ألوانه ثم يهيج فتراه مصفرا ثم يجعله حطاما إن في ذلك لذكرى لأولي الألباب छा ॾिसी नथो त अल्लाह आसमान मां पाणी वसायो
पोइ उनखे चश्मनि ऐं दरियाउनि जी शक्ल में वहाए छॾियाईं। पोइ उन पाणीअ वसीले निरालनि रंगनि जूं किस्मे किस्मे पोखूं फुटाए थो। पोइ उहे पची सुकी वञनि थियूं त ॾिसी थो त पीलियूं थी वियल आहिनि। नेठि अल्लाह बोह बणाए छॾेनि थो। बेशक इन में नसीहत आहे अकुल वारनि लाइ। أفمن شرح الله صدره للإسلام فهو على نور من ربه فويل للقاسية قلوبهم من ذكر الله أولئك في ضلال مبين। छा हाणे जंहिंजो सीनो अल्लाह इस्लाम लाइ खोले छॾियो आहे ऐं हू पंहिंजे रब जे पार वारे सोझरे में हले थो, पोइ त तबाही आहे उन्हनि माण्हुनि लाइ जिन जूं दिलियूं अल्लाह जी नसीहत सबबा बेहतर सख़्त थी वयूं आहिनि ऐं उहे पधरीअ गुमराहीअ में पियल आहिनि। الله نزل أحسن الحديث كتابا متشابها مثانية تقشعر منه جلود الذين يخشون ربهم ثم تلين جلودهم وقلوبهم إلى ذكر الله ذلك هدى الله يهدي به من يشاء ومن يضلل الله فما له من هاد। अल्लाह त भले में भलो कलाम नाज़िल कयो आहे, हिकु अहिड़ो किताब जंहिंजी सभिनी हिस्सनि में हिक ॿिए सां मुताबिक़त आहे ऐं इन जूं ॻाल्हियूं वराए वराए चयल आहिनि। इन खे ॿुधी उन्हनि माण्हुनि जा लिंग कांडारजी था वञनि जेकी पंहिंजे रब खां डिॼण वारा आहिनि ऐं पोइ उन्हनि जा जिस्म तोड़े दिलियूं नरम थी अल्लाह जे ज़िक्र ॾांहुं मुड़ी पवनि थियूं। इहा आहे अल्लाह जी हिदायत जंहिंजे वसीले हू जंहिंखे चाहे सैं दग थो लाहे ऐं जंहिंखे अल्लाह ई हिदायत न करे तहलाए त पोइ को हिदायत करण वारो कोन्हे। أفمن يتقي بوجهه سوء العذاب يوم القيامة وقيل للظالمين ذوقوا ما كنتم تكسبون। छा हाल हूंदो उन शख्स जो जेको क़यामत जे ॾींहुं सख़्त अज़ाब वारे मार पियो पंहिंजे मुंहं ते झलींदो। अहिड़नि ज़ालिमनि खे चयो वेंदो त हाणे चखो मज़ो उन्हीअ कमाईअ जो जेका कंदा हुयो। كذب الذين من قبلهم فأتاهم العذاب من حيث لا يشعرون فأذاقهم الله الخزي في الحياة الدنيا ولعذاب الآخرة أكبر لو كانوا يعلمون। खाउन अॻु बि कई माण्हू ईअं कूड़ो सॾे चुका आहिनि, पर पोइ मथनि अज़ाब उतां आयो जिते संदन ख़्याल ई न थे वियो। पोइ त अल्लाह खेनि दुनिया जी ज़िंदगीअ में आई वारीअ जो मज़ो चखायो ऐं आख़िरत जो अज़ाब त अञा बि सख़्त आहे जेकर त उहे ॼाणनि हा। ولقد ضربنا للناس في هذا القرآن من كل مثل لعلهم يتذكرون قرآنا عربيا غير ذي عوج لعلهم يتقون। ऐं बेशक असां हिन क़ुरान में माण्हुनि लाइ हर नमूने जा मिसाल ॾिना आहिनि त मन को होश धारीनि। अहिड़ो क़ुरान जेको अरबीअ ॿोलीअ में आहे जंहिंमें का बि ॾिंगाई कोन्हे त मन बुछड़ी पछाड़ीअ खां बची वञनि। ضرب الله مثلا رجلا فيه شركاء متشاكسون ورجلا سلما لرجل هل يستويان مثلا الحمد لله بل أكثرهم لا يعلمون। अल्लाह हिकिड़ो मिसाल ॾिए थो
हिकिड़ो शख़्स आहे जंहिंजे मालिक हुजण में केतिराई फॾई भाईवार आहिनि जेकी खेसि पंहिंजे पंहिंजे तरफ़ छिकीनि था ऐं ॿियो शख़्स सॼो सारो हिकिड़े मालिक जो ई ग़ुलाम आहे। छा इन्हनि ॿिन्ही जी हालत हिकु जहिड़ी आहे? अल्हम्दुलिल्लाह, मगर घणा माण्हू नादानीअ में पियल आहिनि। إنك ميت وإنهم ميتون ثم إنكم يوم القيامة عند ربكم تختصمون तोखे बि मरणो आहे ऐं उन्हनि खे बि मरणो आहे। पोइ वरी क़यामत जे ॾींहुं तव्हां सभई पंहिंजे रब जे आॾो पंहिंजो पंहिंजो तकरार पेश कंदव। فمن أظلم ممن كذب على الله وكذب بالصدق إذ جاءه أليس في جهنم مثوى للكافرين पोइ उन शख़्स खां वॾो ज़ालिम ॿियो केरु हूंदो जंहिं अल्लाह ते कूड़ हयो ऐं जॾहिं सच साम्हूं आयुसि त उनखे कूड़ सॾियाई। छा अहिड़नि काफ़रनि लाइ जहन्नुम में जाइ न आहे? والذي جاء بالصدق وصدق به أولئك هم المتقون ऐं जंहिं शख़्स सच आंदो ऐं जिन उनखे सच करे मञियो उहे ई अज़ाब खां बची वञण वारा आहिनि। لهم ما يشاءون عند ربهم ذلك جزاء المحسنين ليكفر الله عنهم أسوأ الذي عملوا ويجزيهم أجرهم بأحسن الذي كانوا يعملون पंहिंजे रब वटि उहो सभु कुझु मिलंदुनि जंहिं ॾे दिलि घुरंदनि। इहो आहे अजूरो नेकी कंदड़नि जो। तां त जेके बुछड़ा अमल कया हुआऊं अल्लाह उन्हनि खे ख़तम करे छॾे ऐं जेकी सुहिणा अमल कंदा रहिया हुआ तिन जो खेनि अजुर अता करे। أليس الله بكاف عبده ويخوفونك بالذين من دونه ومن يضلل الله فما له من هاد ومن يهد الله فما له من مضل أليس الله بعزيز ذي انتقام छा अल्लाह पंहिंजे बाने लाइ काफ़ी नाहे? उहे माण्हू खेसि छॾे ॿियनि खां तोखे ड्रिजारीनि था। हालांकि अल्लाह जंहिंखे गुमराहीअ में विझी छॾे त पोइ उनखे रस्तो वठाइण वारो ॿियो को बि नाहे ऐं जंहिंखे सैं दग लाहे छॾे तंहिंखे भटकाइण वारो बि कोई नाहे। छा अल्लाह ज़बरदस्त ऐं बदिलो वठण वारो नाहे? ولئن سألتهم من خلق السماوات والأرض ليقولن الله قل أفرأيتم ما تدعون من دون الله إن أرادني الله بضر هل هن كاشفات ضره أو أرادني برحمة هل هن ممسكات رحمته قل حسبي الله عليه يتوكل المتوكلون जेकॾहिं पुछंदे त आसमाननि ऐं ज़मीन खे कंहिं पैदा कयो आहे त ज़रूर चवंदा त अल्लाह। चवीन त पोइ भला छा ख़्याल अथव त जेकॾहिं अल्लाह मूंखे को नुक़सान पहुचाइण घुरे त तव्हांजो उहे देवियूं जिन खे अल्लाह जे बदिरां सॼो था मूंखे संदसि पहुचायल नुक़सान खां बचाए सघंदियूं? या वरी अल्लाह मूं ते का महिरबानी करणु घुरे त छा उहे संदसि रहमत खे रोके सघंदियूं? तंहिं करे चई छॾीन त
त मुंहिंजे लाइ त अल्लाह ई काफ़ी आहे, भरोसो कंदड़ त उन्हीअ ते ई भरोसो कंदा आहिनि। قل يا قوم اعملوا على مكانتكم إني عامل فسوف تعلمون من يأتيه عذاب يخزيه ويحل عليه عذاب مقيم चई छॾीन त ऐ मुंहिंजी क़ौम वारो, तव्हां पंहिंजी जाइ ते कमु कंदा रहो, मां बि पंहिंजो कमु कंदो रहंदुसि। सिगो ई पतो पइजी वेंदव त ख़्वारी वारो अज़ाब कंहिं ते थो पवे ऐं कंहिंखे थी इहा सज़ा मिले जेका पोइ कॾहिं बि जिंद न छॾींदसि। إنا أنزلنا عليك الكتاب للناس بالحق فمن اهتدى فلنفسه ومن ضل فإنما يضل عليها وما أنت عليهم بوكيل असां समूरनि इंसाननि लाइ इहो बरहक़ किताब तो ते नाज़िल कयो आहे। हाणे जेको सिधी वाट वठंदो त पंहिंजे ई लाइ, ऐं जेको भटकी वेंदो तंहिंजी लोड़ बि पाण ई लोड़ींदो। तूं इन्हनि जो ज़िम्मेवार न आहीं। الله يتوفى الأنفس حين موتها والتي لم تمت في منامها فيمسك التي قضى عليها الموت ويرسل الأخرى إلى أجل مسمى إن في ذلك لآيات لقوم يتفكرون अल्लाह ई मरण वक़्तु साह थो कढे, ऐं जेको अञा मोह नाहे उन जो साह निंड में थो कढे। पोइ जंहिं ते मौत जो फ़ैसिलो लागू करे थो उनखे झले थो छॾे ऐं ॿियनि जा साह मुक़रर वक़्त ताईं वापसि थो उमाणे। इन्हीअ में वॾियूं निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी सोच वीचार कनि था। أم اتخذوا من دون الله شفعاء قل أولو كانوا لا يملكون شيئا ولا يعقلون छा अल्लाह खे छॾे उन्हनि खणी ॿिया सिफारिशी बणाया आहिनि? चवीन त छा इहे सिफारिश कंदा पोइ खणी को वसु ई न हलंदो हुजेनि ऐं न की का सम्झई हुजेनि। قل لله الشفاعة جميعا له ملك السماوات والأرض ثم إليه ترجعون चवीन त शिफ़ात समूरी अल्लाह जे हथ में आहे, आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही उन्हीअ जी आहे, पोइ उन्हीअ ॾांहुं ई तव्हांखे मोटाए आंदो वेंदो। وَإِذَا ذُكِرَ اللَّهُ وَحْدَهُ اشْمَأَزَّتْ قُلُوبُ الَّذِينَ لَا يُؤْمِنُونَ بِالْآخِرَةِ وَإِذَا ذُكِرَ الَّذِينَ مِن دُونِهِ إِذَا هُمْ يَسْتَبْشِرُونَ जॾहिं हिकिड़े अल्लाह जो नालो वरितो वञे थो त आख़िरत ते ईमान न हुजण वारनि जूं दिलियूं टाह खाइनि थियूं, ऐं जॾहिं संदसि बदिरां ॿियनि जो थो नालो वरितो वञे त ख़ुशि थियनि था। قل اللهم فاطر السماوات والأرض عالم الغيب والشهادة أنت تحكم بين عبادك فيما كانوا فيه يختلفون चओ, ऐ मुंहिंजा अल्लाह, आसमाननि ऐं ज़मीन खे पैदा करण वारा कुझ तोड़े ज़ाहिर खे ॼाणण वारा, तूं ई पंहिंजनि ॿारनि जे विच में इन ॻाल्हि जो फ़ैसिलो कंदे जंहिंमें इख़्तिलाफ़ कंदा रहिया आहिनि। ولو أن للذين ظلموا ما في الأرض جميعا ومثله معه لافتدوا به من سوء العذاب يوم القيامة
وبدا لهم من الله ما لم يكونوا يحتسبون जेकॾहिं उन्हनि ज़ालिमनि वटि ज़मीन जी सारी दौलत बि खणी हुजे ऐं ओतिरी ॿी बि हुजेनि तॾहिं बि उहे क़यामत जे ॾींहुं बुछड़े अज़ाब खां बची वञण लाइ सभु कुझु एवज़े तौर भरे ॾियण लाइ बि तयार थी वेंदा। उते अल्लाह जे तरफ़ां संदन आॾो उहो कुझु ईंदो जंहिंजो त उन्हनि को अंदाज़ो ई न लॻायो आहे। وبدا لهم سيئات ما كسبوا وحاق بهم ما كانوا به يستهزئون उते त संदन पंहिंजी ई कमाईअ जा सभु बुछड़ा नतीजा अची आॾो बीहंदनि ऐं उहा ई शइ वकोड़े वेंदनि जंहिं ते ठठोलियूं कंदा हुआ। فإذا مس الإنسان ضر دعانا ثم إذا خولناه نعمة منا قال إنما أوتيته على علم بل هي فتنة ولكن أكثرهم لا يعلمون इहो ई इंसान जंहिंखे जॾहिं का मुसीबत थी पासो ॾिए त असांखे थो सॾे ऐं वरी जॾहिं असां पंहिंजे तरफ़ां नेमत ॾेई था आज़मायूंसि त चवे थो त इहो त मूंखे इल्म जे करे मिलियो आहे। बिल्कुलु न, इहा त हिकिड़ी आज़माइश आहे पर उन्हनि मां घणा माण्हू नथा ॼाणनि। قد قالها الذين من قبلهم فما أغنى عنهم ما كانوا يكسبون इहा ई ॻाल्हि खाउन अॻु गुज़िरियल माण्हू बि चई चुका आहिनि पर जेकी कुझु पे कमायाऊं छो त कंहिं कम न आयुनि। فأصابهم سيئات ما كسبوا والذين ظلموا من هؤلاء سيصيبهم سيئات ما كسبوا وما هم بمعجزين पोइ त पंहिंजी कमाईअ जा उगरा नतीजा भोॻियाऊं ऐं हिननि मां बि जेकी ज़ालिम आहिनि से बि जल्द ई पंहिंजी कमाई जा नतीजा लोड़ींदा। इहे असांखे लाचार करण वारा नाहिनि। أولم يعلموا أن الله يبسط الرزق لمن يشاء ويقدر إن في ذلك لآيات لقوم يؤمنون छा ख़बर न अथनि त अल्लाह जंहिंजो चाहे रिज़्क़ कुशादो थो करे छॾे ऐं जंहिंजो घुरे तंग थो करे छॾे। इन में बेशक निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी ईमान आणनि था। قل يا عبادي الذين أسرفوا على أنفسهم لا تقنطوا من رحمة الله إن الله يغفر الذنوب جميعا إنه هو الغفور الرحيم चई छॾीन त ऐ मुंहिंजा बान्हो जिन पाण ते ज़ुल्म कयो आहे अल्लाह जी रहमत खां नाउमीद न थियो। बेशक अल्लाह समूरा गुनाह माफ़ करे छॾींदो आहे। हू त आहे ई गफूर रहीम। وأنيبوا إلى ربكم وأسلموا له من قبل أن يأتيكم العذاب ثم لا تنصرون पंहिंजे रब ॾे मोटी पओ ऐं फरमां बरदार थी वञो इन खां अॻु जो तव्हां ते अज़ाब अची पवे ऐं पोइ वरी किथां का मदद बि न मिलेव। واتبعوا أحسن ما أنزل إليكم من ربكم من
قبل أن يأتيكم العذاب بغتة وأنتم لا تشعرون ऐं पैरवी करियो पंहिंजे रब जे मोकिलियल किताब जे ॻाल्हियुनि जे सुहिणे मतिलब जी हिन खां अॻु जो तव्हां ते अज़ाब अची ओचितो कड़के ऐं तव्हां बेख़बर पिया हुजो أن تقول نفس يا حسرتا على ما فرطت في جنب الله وإن كنت لمن الساخرين त पोइ मतां को ईअं चवे त हाय अफ़सोस मुंहिंजी इन कोताहीअ ते जेका मां अल्लाह जे बारे में कंदो रहियुसि पर मां त रहंदो टोकूं करण वारनि में शामिल होसि أو تقول لو أن الله هداني لكنت من المتقين या वरी चवे त जेकर मूंखे अल्लाह हिदायत नसीब कई हुजे हा त मां बि मुतक़ियुनि मां हुजां हा أو تقول حين ترى العذاب لو أن لي كرة فأكون من المحسنين या वरी अज़ाब ॾिसी चवे त जेकर मूंखे को हिकिड़ो मौक़ो वरी मिली वञे हा त मां बि नेक अमल करण वारनि मां थी वञा हा بلى قد جاءتك آياتي فكذبت بها واستكبرت وكنت من الكافرين छो भला मुंहिंजूं आयतूं त तो वटि आयूं हुयूं पोइ तो उन्हनि खे कूड़ो सॼो ऐं वॾाई कई ऐं तूं त काफ़रनि मां हुए ويوم القيامة ترى الذين كذبوا على الله وجوههم مسودة أليس في جهنم مثوى للمتكبرين जिन माण्हुनि अल्लाह ते कूड़ हया हूंदा क़यामत जे ॾींहुं तूं ॾिसंदे त उन्हनि जा मुंहं कारा थियल हूंदा भला जहन्नुम में वॾाई कंदड़नि लाइ काफ़ी जाइ नाहे छा وينجي الله الذين اتقوا بمفازتهم لا يمسهم السوء ولا هم يحزنون बाक़ी जिन माण्हुनि तक़वा अख़्तियार कई हूंदी उन्हनि जी कामयाबीअ जे सबबनि जे करे अल्लाह उन्हनि खे छॾे ॾींदो उन्हनि खे त न की को तकलीफ़ पहुचंदी ऐं न हू ॾुख ई ॾिसंदा الله خالق كل شيء وهو على كل شيء وكيل अल्लाह हर शइ जो ख़ालिक आहे ऐं हू ई हर शइ जो निगहबान आहे له مقاليد السماوات والأرض والذين كفروا بآيات الله أولئك هم الخاسرون आसमाननि ऐं ज़मीन जे खज़ाननि जूं कुंजियूं वटिसई आहिनि ऐं जेकी माण्हू अल्लाह जे आयतुनि सां कुफ़ुर कनि था उहे नुक़सान में पवण वारा आहिनि قل أفغير الله تأمروني أعبد أيها الجاهلون चवीन त ऐं जाहिलो छा तव्हां था मूंखे चओ त अल्लाह खे छॾे कंहिं ॿिए जी बंदगी करियां ولقد أوحي إليك وإلى الذين من قبلك لئن أشركت ليحبطن عملك ولتكونن من الخاسرين तो ॾांहुं तोड़े तोखां अॻु थी गुज़रियल सभिनी नबियुनि ॾांहुं इहो वही कयो वियो आहे त जेकॾहिं शिरक कंदे त सभु कयो करतियो चट थी वेंदो ऐं नुक़सान में पियलनि मां थी वेंदे
بل الله فاعبد وكن من الشاكرين पोइ तूं बस अल्लाह जी बानप कर ऐं शुक्र अदा कंदड़ ॿारनि मां थी वञ وما قدر الله حق قدره والأرض جميعا قبضته يوم القيامة والسماوات مطويات بيمينه سبحانه وتعالى عما يشركون उन्हनि माण्हुनि अल्लाह जो क़दुरु न सुञातो जीअं जो क़दुरु करणु खपंदो हो क़यामत जे ॾींहुं सारी ज़मीन संदसि मुठ में हूंदी ऐं आसमान संदसि साॼे हथ में वेढ़ियल हूंदा हू त पाक आहे ऐं मथां आहे उन शिरक खां जेको इहे माण्हू कनि था ونفخ في الصور فصعق من في السماوات ومن في الأرض إلا من شاء الله ثم نفخ فيه أخرى فإذا هم قيام ينظرون इन्हे ॾींहुं सूर में फूकियो वेंदो ऐं उहे सभु जेकी बि आसमाननि तोड़े ज़मीन में आहिनि बेसाहा थी किरी पवंदा बाक़ी उहे न किरंदा जिन खे अल्लाह बचाइण चाहींदो पोइ वरी ॿीहर सूर में फूकियो वेंदो ऐं उमालक सभई उथी खड़ा थी पिया ॾिसंदा وأشرقت الأرض بنور ربها ووضع الكتاب وجيء بالنبيين والشهداء وقضي بينهم بالحق وهم لا يظلمون ووفيت كل نفس ما عملت وهو أعلم بما يفعلون ज़मीन पंहिंजे रब जे नूर सां रोशन थी वेंदी ऐं अमलनि वारो किताब आणे रखियो वेंदो सभु नबी ऐं समूरा शाहिद आणे हाज़िर कया वेंदा माण्हुनि जे विच में बिल्कुलु हक़ ऐं इंसाफ़ सां फ़ैसिला कया वेंदा ऐं मथनि को बि ज़ुल्म न थींदो ऐं हर हिक खे जेकी कुझु बि अमल उन कयो हूंदो तंहिंजो पूरो पूरो अजूरो ॾिनो वेंदो अल्लाह त चङी तरह ॼाणे थो जेकी कुझु बि उन्हनि माण्हुनि कयो आहे وسيق الذين كفروا إلى جهنم زمرا حتى إذا جاءوها فتحت أبوابها وقال لهم خزنتها ألم يأتكم رسل منكم يتلون عليكم آيات ربكم وينذرونكم لقاء يومكم هذا قالوا بلى ولكن حقت كلمة العذاب على الكافرين उहे माण्हू जिन कुफुर कयो तिन खे टोलनि जी शकिल में जहन्नुम ॾांहुं हकलियो वेंदो तां जो जॾहिं उहे उते पहुचंदा त उन जा दरवाज़ा खोलिया वेंदा ऐं उन जा दारोगा खेनि चवंदा त तव्हां वटि तव्हां मंझां के रसूल न आया हुआ छा जो खणी तव्हांखे तव्हांजे रब जूं आयतूं ॿुधाईनि हा ऐं तव्हांखे ॾेॼारीनि हा त कॾहिं ही ॾींहुं बि ॾिसणो पवंदव हू जवाब ॾींदा हाओ आया त हुआ पर अज़ाब जो फ़ैसिलो काफ़रनि ते लागू थी चुको हो قيل ادخلوا أبواب جهنم خالدين فيها فبئس مثوى المتكبرين चयो वेंदुनि त जहन्नुम जे दरवाज़नि में दाख़िल थी वञो इते ई हाणे सदाईं रहणो अथव ॾाढो बुछड़ो ठिकाणो आहे वॾाई कंदड़नि लाइ
وسيق الذين اتقوا ربهم إلى الجنة زمرا حتى إذا جاءوها وفتحت أبوابها وقال لهم خزنتها سلام عليكم طبتم فادخلوها خالدين. ऐं जेकी माण्हू पंहिंजे रब जी नाफ़रमानीअ खां पासो कंदा हुआ उन्हनि खे टोलनि जी सूरत में जन्नत ॾांहुं उमाणियो वेंदो तां जो जॾहिं हू उते पहुचंदा त उन जा दरवाज़ा अॻुवाट ई खोलिया विया हूंदा ऐं उन जा दारोगा खे चवंदा त तव्हां ते सलाम हुजे, तव्हां पाण मल्हायो, दाख़िल थियो इन में हमेशह लाइ. وقالوا الحمد لله الذي صدقنا وعده وأورثنا الأرض نتبوأ من الجنة حيث نشاء فنعم أجر العاملين. ऐं हू चवंदा शुक्र आहे उन ई अल्लाह जो जंहिं असां सां पंहिंजो वाइदो सचो करे ॾेखारियो ऐं असांखे ज़मीन जो वारिस बणाए छॾियईं जो जन्नत में जिते बि वणे रही सघूं था. पोइ कहिड़ो न भलो अजुर आहे अमल करण वारनि लाइ. وترى الملائكة حافين من حول العرش يسبحون بحمد ربهم وقضي بينهم بالحق وقيل الحمد لله رب العالمين. ऐं तूं ॾिसंदे त मलाइक अर्श जे चौधारी घेरो करे पंहिंजे रब जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयान कंदा हूंदा ऐं माण्हुनि जे विच में बिल्कुलु इंसाफ़ सां फ़ैसिलो कयो वेंदो ऐं ऐलान कयो वेंदो त साराह त आहे ई अल्लाह जहान जे पालनहार लाइ.